presented by Adya Arnab Entertainment एक चारी। देखो इंटरनेट में ना हम तो फंस गइनी तोहरे चपेट में। देखो इंटरनेट में ना पियऊ हमार संगे गलती बड़ा कइला, प्यार में भूल भइल साजा हमके दिहला। सैया रउआ के ललना हमरा पेट में। देखो इंटरनेट में ना हम तो फंस गइनी तोहरे चपेट में। देखो इंटरनेट में ना रतिया जगा के निधाराम हमर पहिला, पलंग पे जाके लेट गइला हमसे पहिले। रतिया जगा के निधाराम हमर पहिला, पलंग पे जाके लेट गइला हमसे पहिले। तोके याद नइखे सुतल कवना डेट में। देखो इंटरनेट में ना हम तो फंस गइनी तोहरे चपेट में। देखो इंटरनेट में ना आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक चारी। 2-4 दिन से हमर पेट गुड़गुड़ाता, नारंगी अनार हमके कुछ ना सोहाता। ए जी सुनी ना, 2-4 दिन से हमर पेट गुड़गुड़ाता, नारंगी अनार हमके कुछ ना सोहाता। ललना छोट बाटे पलल हमरा पेट में। देखो इंटरनेट में ना हम तो फंस गइनी तोहरे चपेट में। देखो इंटरनेट में ना पियऊ हमार संगे गलती बड़ा कइला, प्यार में भूल भइल साजा हमके दिहला। सैया रउआ के ललना हमरा पेट में। देखो इंटरनेट में ना हम तो फंस गइनी तोहरे चपेट में। देखो इंटरनेट में ना आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक